मेयर साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैठल जाओ का समाचार बा। बहुत अच्छा बा। अच्छा अच्छा केने चल ली है। अपना ही से दू शब्द बात करे अली भेंट भी करे अली है। मेयर साहब अब बजट के काम सूद गेल आ कमीशन उमीशन आनाई भी बंद हो चुकल। अब आसीने से कोनो नया काम शुरू होई। आसीन से पहले खाली सिफारिशे के काम होई। अब सिफारिश में कहाँ कोनो फायदा होई। कुछ नया सोचे के पड़ल मेयर साहब। हमरा के कहे के ना पड़ी, हमरा सब था बा आ हम सब सोचियो ले बाड़ी। कथी करम मेयर साहब तनिका हमरो के बताऊ। हम फिर से सारा करार के कर्मचारी के झरवा करे के सोच ले बाड़ी आ फिर से नया भरना करे के तैयारियों कर ले बाड़ी। नया सूचना निकल तारी आ हरेक पद पर 2 लाख से 3 लाख रुपया घूस ले हम। सोच तो बड़ा निमन बनैले बाड़ी, खाली पिटाए या धंगाए वाला। खुरपाती आइडिया अपने के कौन सलाह देवले। ई तो हमार आइडिया नु बा। ए हम कहई रहलिया कि तोरे आइडिया होई। तोरे आइडिया के चलते आज तक ले मेयर साहब कोनो सूद से काम नहीं के कैले। आ जेने न तेने खाली झोंझ में फंसत रहेलन। हम कथी कहू तो मेयर साहब कहलन से इतना कम कमीशन से नहीं पुगैत। लोग नगर पालिका के 1 साल के पूरा बजट हमरा के दे देता नु तो हम सारा लोन सधा लेती। मेयर साहब कहलन लेकिन लोग पूरा बजट मेयर साहब के थोड़े दी। मुखिया जी लोग का भी बजट काट लेला पर नहीं पुगैत मेयर साहब के। लोन के जौन किस्ता बान उहे किस्ता तीरेला मेयर साहब नया वैकेंसी खोलतारन आ हरेक भरना पर 2 लाख 3 लाख उठावे के आइडिया वो हमरे देल ह। अगर 150 गो कर्मचारी भरना हुई तो प्रत्येक भरना पर 2-2 लाख रुपया लेम नु तो 3 करोड़ रुपया हुई। अब बात कथी बा, कहीं से ना कहीं से तो बैंकों की सहमति रहे के पड़ी आ धीरे धीरे अवधि भी खत्म हो ही रहल बा। अपन अवधि में ऐसा न कैली तब बाद में कथी हम अपना घर बेच के हम सधाएं बैंक के लोन नहीं। आखिर बैंकों का लोन आवा इहे जनता के चलते हम चढ़ल बा। मोटो में दारू मांस साइकिल किन तो हई किन तो साड़ी किन दो मोबाइल किन दो सब हमरा अपना कथी कहू। अब कथी कहू। आइडिया तो बहुत अच्छा बा मेयर साहब, लेकिन 1 साल ला 3 लाख रुपया कौन दी। 1 साल अभी 3 साल बाकी है। 3 साल अपने जितना लोग के आ कर्मचारी के दासा कैले बाड़ी 1 साल आवरे बीते दू तब अपने के दासा देखम। अपने के मछरो ना गभियाएल तो देखे चलम। कथी होई, कुछो ना होई। अपने खाली वोटो मांगे न जाएम तो अब देखम।